ख़ेख़ेल ता जम्मो कुँड़ुख़ारिन जय जोहार, जय कुँड़ुख़ार। चोआ हरो कुँड़ुख़ारो, मला होले पिटोर नमन दे, एन्देरगे एबसरआ लगदर। कुँड़ुख़ारो, एन कुँड़ुख़ मन्ना ख़ने ख़ेख़ेल ता जम्मो कुँड़ुख़ारिन ओन्टे कत्था बआ बेद्दा लगदन। इदिन नीम मेनके और दौ बुझुरआ गे चाड़ ननके। उर्मिन ती मुन्ध कुँड़ुख़र ही इतिहास बोन तेंगा बेद्ददन। नम्है कुँड़ुख़र ख़ेख़ेल ता जम्मा ती मुन्ध ता ख़ंजपा तैलनर, या तो ख़ेख़ेल ता मूल निवासी हिकनर। नम्है पुरखर उर्मी ती मुन्ध कुँड़ुख़ समाज कमचर दरा ओन्टेम ख़ोंड़हा नू रआ लगियर। उर्मी जीव जन्तु मन मास ही नामे उइयर और ओर्मर गने नाता जोड़चर। अपन कुल ही देवता मनचर। नम्है आलर आल जैतारिन ही गोतर कमचर। इदिम अन्ती ख़ोख़ा घरायन और कुटुम परिवार कहलारा। नम्है कुँड़ुख़ पुरखर मुरुख बुद्धिमान रहचर, औंगे अन्ती उर्मी व्यवसाय ताम खुद नना लगियर। खेती बारी नू आगू रहचर, सेंदरा बेचा लगियर, मुरुख दौ अख़आ लगियर। एका ख़ंजपन मोख़ना रई, एका ख़ंजपा महुर हिके, और एका चीजा दवाई हिके, अदी जम्मे ही खोज नंजका रहचर। और उर्मी वैज्ञानिक आविष्कार ही मूली ही खोज नम्है कुँड़ुख़र नंजर। इदा तो आगे कालोत होले नम्है कुँड़ुख़र ओन्टे कुँड़ुख़ संस्कृति याने कुँड़ुख़र ही दौ उज्जना बिज्जना शुरू नंजर। जम्मो आलारिन ओन्टेम नाता रिश्ता नू जोड़चर। समाज नू मेल प्रेम, भाईचारा, न्याय, समता, बराबरी, एकता, सुख, शांति और सुरक्षा ही पुख्ता इंतजाम नंजर। हर हालत नू नम्है आलारिन आत्मनिर्भर कमचर। औंगे अन्ती नम्है कुँड़ुख़र ही सभ्यता, संस्कृति, रीति रिवाज, परंपरा, रूढ़ी और कायदा कानून जम्मेर ती अलग मनी। नम्है स्वभाव, नम्है चाल चलन, ओन्ना मोख़ना, अतना कुन्दुरना, बोली बचन, नम्है भाषा, नम्है रहन सहन, नम्है एड़पा पली, नम्है नाच गान, नम्है परब तिहार, नम्है छट्ठी, बेंजा अउ मरन संस्कार जम्मो दिम अलग मनी। इदी संगेम संगेम नम्है DNA हूँ अलग रई। औंगे अन्ती नाम ओर्मा आलर ती नम्है आलर अलग चिन्हारी मंजर। नाम मुरुख सीधा साधा, सच्चा और विश्वासी आलत हिकदत। इदी पुख्ता सबूत नम्है दे रई। नम्है देश नू चाइर बरन ही आलर रअनर। ओन्टे बोन भारतीय संविधान ही अनुसार नू अनुसूचित जाति बअनर, अंग्रेजी नू SC, और दूसरा बोन अनुसूचित जनजाति, इदन की अंग्रेजी नू ST, और तीसरा अन्य पिछड़ा वर्ग, इदन अंग्रेजी नू OBC, और चौथा सवर्ण, एकदन की जनरल बअनर। ई चारो वर्ग नू, ई चारो मधेर नू जम्मर ती दौ आदिवासी यानी कि नाम होदत। अब आदिवासी नू जम्मर ती दौ कुँड़ुख़र हिकनर। जम्मर ती आगे कुँड़ुख़र रअनर, अउ उर्मिन ती दौ संस्कृति, रीति रिवाज कुँड़ुख़र ही दिम रई। इदिन नेहू खंडा पोल्लोर, या कि इदन नेहू गलत साबित नना पोल्लोर। और इदिन अम्बर नन्ना संस्कृति नू उज्जा ओक्का गे हूँ पोल्लोर। जम्मेर बेड़ारओर कालोर और नम्है कुँड़ुख़ संस्कृति, कुँड़ुख़ ख़ोंड़हा, कुँड़ुख़ समाज बिलारओ कालो और आ बेड़ा बारी नमन नेहू संगे मल चिओर। एंग्है चोन्हा जोगे संगेरो, दूसरा कत्था इदिम हिके कि नम्है कुँड़ुख़र पूरे देश भर नू ओन्टेम रहचर। कुँड़ुख़र ही बोली भाखा नेहू बल्ला लगियर। ख़ने अन्ती नम्है कुँड़ुख़र नम्है आलारिन अपन बोली भाखा ती जगाबआ लगियर। दुश्मनर ही चाल बोन समाज नू अपन आलारिन तेंगा लगियर। और अपन समाज बोन बैरिर ती बछाबआ गे सोचआ लगियर, योजना कमआ लगियर। इदन ई कत्थन बैरिर ने हूँ बल्ला लगियर। अक्कु अन्ती एन्दरा मना लगी, नम्है कुँड़ुख़ारिन तोड़ना और एबसरना काम मना लगी। इदन बुझुरना मनो। मुन्द नू नम्है कुँड़ुख़र प्रकृति ही सेवा अर्चना नना लगियर। जब कुछ बाहरी बदमाश आलर नम्है राजी नू बरचर और नम्है कुँड़ुख़ारिन तंग्है संगे मिला बाचर, और जब भारत नू आर्य पंडित बाह्मन आलर बरचर, ख़ने कुछ कुँड़ुख़ारिन हिन्दू कमचर। ई बेड़ा बारी नम्है कुँड़ुख़ समाज दुई खोड़हा नू खटरा केरा। जब अंग्रेज आलर बरचर, ख़ने कुछ आलारिन, कुछ नम्है कुँड़ुख़ारिन ईसाई कमचर, ख़ने नम्है खोड़हा तीन टुकड़ा नू खटरा केरा। अक्कु गा कुँड़ुख़र सरना कुँड़ुख़, हिन्दू कुँड़ुख़ और ईसाई कुँड़ुख़ बंचर केरर। इरही मझी नू बेटी लेन देन हूँ बंद मंजा केरा। इरही मझी नू माल पटआ हेद्दरा ई पच्चा संस्कृति बोन अम्बर पुना संस्कृति नू बाहचर केरर। ख़ने अन्ती आपस नू मनमुटाव, घृणा, द्वेष, लड़ाई झगड़ा, मारपीट पनपारआ हेद्दरा। इन्ना बारी एरा होले सरना कुँड़ुख़र हूँ कई टुकड़ा नू खटरर केरर और हिन्दूर हूँ कई भाग नू खटरर केरर और ईसाई कुँड़ुख़र हूँ इन्ना कम से कम मलान नू हूँ 10-12 भाग नू खटरर केरर। इस तरह कुँड़ुख़र ही बंदर बाँट मंजा केरा और कुँड़ुख़र गे पता तक मल मंजा। नम्है बढ़िया संस्कृतिन खराब और बाहरी घटिया संस्कृति बोन अपनार की अपन कुँड़ुख़ खोड़हन बिगड़आ लगदत एवं एबसरआ लगदत। इदा तो नमन एबसआ लगनर, नमन बिगड़आ लगनर। एकासे जे इन्ना जंगल ता जंगली जानवर खतम मना कालाली, ठीक अन्नेम अन्ती अक्कु नम्है पारी हूँ रई। एरा हरो कुँड़ुख़ारो, बम्हनर ओन्टेम रअनर, मियर ओन्टेम रअनर, सरदरार ओन्टेम रअनर, अग्रवाल सेठ बनियर ओन्टेम रअनर, होले नामिम कुँड़ुख़त, नाम कुँड़ुख़त दिम एन्देरगे बिंडरआ लगदत, एन्देरगे कई खोड़हा नू खटरआ लगदत। कुँड़ुख़र दिम एन्देरगे इन्ना एथरआ लगदत। इदिन नीम बुझुर ओन्द्रआ, ओन्टे घटना तेंगा बेद्ददन, नम्है कुँड़ुख़र रूप नारायण एक्का और सुनील खलखो, जो कि जशपुर ता होनर, नम्है आलारिन जगाबआ लगियर, संविधान ही कत्थन तेंगा लगियर, पाँचवीं अनुसूची ही अधिकार और नम्है आदिवासी अधिकार मुन तेंगा लगियर। आर मइय्याँ अन्ती आरी गलती एन्द्रा हूँ मल रहचा, अन्नु हूँ आरिन जेल नू ठुसका रअनर। इदी मतलब साफ रई कि नम्है कुँड़ुख़र आदिवासीरिन खतम नन्ना। ईरिन ने हूँ अम्बोर जगाबआ दने, ने हूँ ईरी हक अधिकार बोन अम्बोर तेंगा, ईरिन अंधकार नू उइना। और नाम इन्ना एन्देर नना लगदत। इन्ना एक्का और खलखोआर एन्देर नना लगनर। इन्ना नाम कुँड़ुख़त एन्देर नना लगदत। इन्ना नाम आदिवासित एन्देर नना लगदत। इन्ना नाम कुँड़ुख़त, इन्ना नाम भारतीय आलत एन्देर नना लगदत। अगर एन्देर हूँ मल्ला नन्ना होले नम्है राजी खतम हिके। नाम बोंगोत एकसन, नमन पिटो हरो, औंगे एजरा दे, अपन समाज बोन बछाबआ गे, और ई वीडियोन जम्मे कुँड़ुख़र हेद्दे तैया सब्सक्राइब नना गे हूँ बके, जेमे कि नाम जम्मे कुँड़ुख़त ओन्टा मना अंगोत। जय जोहार, जय कुँड़ुख़र।